सुगंधित शब्दांची सळसळ से सळसळ. सुगंधित शब्दांची सळसळ से केंचे दुःखाचो हो दरवळ से. म्हणजे खंयच्या दुःखाचो हो दरवळ. सुगंधित शब्दांची सळसळ से केंचे दुःखाचो हो दरवळ से. आणि चेहरेला म्हणजे चेहऱ्याक चेहरेला हो एकच भय छळसे. चेहरेला हो एकच भय छळसे. बुरखो से पण तो पातळ से. बुरखो से पण तो पातळ से. आणि जेन्ना शेर येता कविता येता तर काळीज फोडून येता म्हणटा लोक. की काळीज फोडणी शब्द असे आयले. काळीज फोडणी शब्द असे आयले. ओळ न्हय रक्ताचो ओघळसे. ओळ न्हय रक्ताचो ओघळसे. आणि आठवणी खंय आसता तर त्याहाच म्हटल्यार थंयच. त्याहाच सनारसत सुंदर आठवणी. त्याहाच सनारसत सुंदर आठवणी. माळेवरती सगळी अडगळच आहे. आमी खंय दवरता अडगळ? माळ्यार दवरता. सो यादी खंय आसतात? माळ्यार. त्याहाच सनारसत सुंदर आठवणी. माळेवरती सगळी अडगळच आहे. आणि तंद्री म्हणजे ट्रान्स. म्हज्या गजलेन खूब फावटी हो दिसता. भाशा खंयची आसूं तर आमी सगळे बरयता हाचें कारण आमकां ट्रान्स तंद्री लागता आनी सगळें विसरता. आनी तंद्री लागून सगळें विसरलें की मागीर आमकां तें दिसपाक लागता. म्हाजो एक शेर आसा की अंधाराशी बोलत बसलो होतो पुढे पुढे मग गप्पा रंगत गेल्या. सो काळखा कडेन एकदां उलोवंक लागलो की मागीर कळटा कितें कितें दिसता तें. सो तसोच ही तंद्री की सगळां अंधूक होता होता विरसे. एकदां बरोवपाची तंद्री लागली की बाकी सगळें विरता. सगळां अंधूक होता होता विरसे. तंद्री म्हणजे एक अशी भोवळसे. तंद्री म्हणजे एक अशी भोवळसे. सुगंधीत शब्दांची सळसळसे केंचे दुःखाचो हो दरवळसे. केंचे दुःखाचो हो दरवळसे. इंग्लीश आमची ऑफिशियल लँग्वेज अँड वी डू लॉट ऑफ थिंग्स. वी कन्वे लॉट ऑफ थिंग्स, लॉट ऑफ फिलिंग्स इन इंग्लीश. मला माफ करा, म्हाका माफ कर हें म्हणच्या वाटणीचें आय एम सॉरी म्हणटा आनी आमी चलत रावता. सो ती भाशा कितेंय म्हणूं कशी म्हणूं पूण ती भाशा आयज आमच्या वांगडा आसा. आय सीट बिनीथ द सिटी लायट्स बिकॉज आय मायसेल्फ आय हॅव कम फ्रॉम विलेज अँड दो बिचोलीम इज नॉट सच अ बीग सिटी पूण बिचोली आमच्या सोनाळ गांवा वाळपयच्या त्या सायडींतल्या पेक्षा खूब कितें हांगा बिचोलेन आमी पळयलें. सो आय सीट बिनीथ द सिटी लायट्स. पूर्वा. आय सीट बिनीथ द सिटी लायट्स yet dream of fields so green. Yet dream of fields so green, of winding paths and golden dawns, and all that once had been, and all that once had been. I miss the village of my youth. I miss the village of my youth, its quiet, gentle ways. I miss the village of my youth, its quiet, gentle ways, where every breeze carried a song. Where every breeze carried a song through long and sunlit days. Through long and sunlit days. हांव कुळागर खूब मिस करता. म्हज्या घरा सुंदर अशें कुळागर भाट. तें सगळें सांडून हांव बिचोले आयलो.
So I miss the farm my father tilled. I miss the farm my father tilled, the earth beneath my feet, the earth beneath my feet, the scent of a rain on wetting soil, the scent of rain on wetting soil, so simple, pure and sweet, so simple, pure and sweet. गोरवां वासरां खूब मिस करतालो. आय मिस द कॅटल इन देर शेड्स. गोठ्यान म्हशी बिशी आसताल्यो तें सगळें हांगा बंद जालें म्हज्या आयतकीत. गायी आसताल्यो आमच्यो. सो आय मिस द कॅटल इन देर शेड्स. आय मिस द कॅटल इन देर शेड्स, देर बेल्स एट अ ब्रेक ऑफ अ डे. देर बेल्स एट द ब्रेक ऑफ अ डे. द फेथफूल आयज दॅट न्यू माय वॉयस. The faithful eyes that knew my voice and followed where I'd stray, and followed where I would stray. I miss the river म्हादय. कित्याक म्हाज्या घरा कडल्यान म्हादयचेर न्हांवपाक आमकां फक्त 5-7 मिनटां चलचें पडटा. आमी मस्त पैकी न्हांवन येवपाक शकता. I miss the river's silver flow. I miss the river's silver flow, its laughter over stone. Where barefoot boys chased drifting leaves and never felt alone, and never felt alone. जंगल हो आमच्या सत्तरीचो व्हडलो गूण आनी म्हज्या घरा कडेन एंड जाता म्हाजो विलेज. म्हज्या घराच्या फाटल्यान आनी कांय ना, फॉरेस्टूच आसा सगळें. सो आय मिस द रिवर, आय मिस द फॉरेस्ट स्टँडींग फूल. आय मिस द फॉरेस्ट standing tall, its shadows cool and deep. I miss the forest standing tall, its shadows cool and deep, where birds would weave their morning hymns and lull the earth to sleep. The years have carried me away. 14 वर्सां जालीं म्हाका वाळपयच्यान येवन हांगा. द इयर्स हॅव कॅरीड मी अवे टू रोड्स बोथ स्ट्रेंज अँड फार. टू रोड्स बोथ स्ट्रेंज अँड फार. येट इन माय हार्ट माय विलेज शायन्स. येट इन माय हार्ट माय विलेज शायन्स like an everlasting star. Like an everlasting star. For though I live in distant lands, this is the imagination. कित्याक रमेश गाडी म्हणटालो जेन्ना तो फॉरेनाक आसलो की आवय म्हाका गोंयची माती चेटयेन थोडी धाड गे आनी फातोडेचेर सपनान येता शेतां आनी माडगे. सो आय इमेजीन जेन्ना हांव तरी बिचोलेच आयलां, अशे कितलेशे लोक आसात जे मायभूंय सोडून, जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी, ती सोडून खंय तरी पयस आसात. For though I live in distant lands and seasons come and part. For though I live in distant lands and seasons come and part. The farm, the river, woods and fields. The farm, the river, the woods and fields still bloom within my heart. Still bloom within my heart. There once a lady named May. There once a lady named May who forgot something new every day. There was once a lady named May who forgot something new every day. She'd put on one shoe. She'd put on one shoe, then forget what to do. She'd put on one shoe and then forget what to do, and wander hallway, wander hallway all day. There once was a lady named May. She'd boil up some tea on stove. She would boil up some tea on stove, then forget why she stood by the stove. She boil up some tea on the stove, then forget why she stood by the cove. With a kettle in a hand, she'd wave at the land and ask, did I just buy this grove?
Did I just buy this crow? There was once a lady named May who'd forget everything new every day. The town knew her well, far and wide. The town knew her well, far and wide, for her memory simply wouldn't abide. She would forget her own hat. She would forget her own hat and then ask, "Who is that?" While the hat sat right there by her side, while the hat sat right there by her side, once morning she went to the fair. Once morning she went to the fair, but forgot why she had traveled there. Once morning she went to the fair, but forgot why she had traveled there. She came home with a goat, a balloon, and a boat. She came home with a goat, a balloon, and a boat, though she only had wanted a pear. This way, the Lady May continues. Now her name spread wherever she'd roam. Now her fame spread wherever she'd roam as the queen of forgetting at home. Though she'd often confess, I remember much less. As the queen of forgetting at home, though she would always often confess, I remember much less. Wait, what was the end of this poem? I think I must have forgotten. Sorry. गझल लिवपाचो खूब प्रयत्न वेगवेगळ्या भाशांनी लोक करतात. हांवें एक ल्हानसो प्रयत्न केल्लो, अ ट्राय ऑफ गझल इन इंग्लीश. आय स्टील डोंट नो की हाका रिदम छंदवृत्त कसो आसतलो, बट आय ट्रायड. द मून लिन्स ऑन द सायलंट स्काय टू नायट. द मून लिन्स ऑन द सायलंट स्काय टू नायट. अँड ऑल माय वँडरिंग थॉट्स आस्क मी, व्हाय टू नायट? The moon leans on the silent sky tonight, and all my wandering thoughts ask, why tonight? A breeze recalls the words you left unsaid. A breeze recalls the words you left unsaid. It carries echoes drifting by tonight. It carries echoes drifting by tonight. A next couplet. The stars have lit 1,000 fragile roads. The stars have lit 1,000 fragile roads, yet none can lead me to your side tonight. Yet none can lead me to your side tonight. I hold a fading photograph and smile. Next couplet, fudlo शेर. I hold fading photograph and smile. I hold fading photograph and smile, remembering what used to shine tonight. What used to shine tonight. और इसका आखिरी शेर, the last couplet of this ghazal. If love is just a story time retells. If love is just a story time retells, then let my heart beats reply tonight. Then let my heart beats reply tonight. धन्यवाद. एक 2 वर्सां गुजरातमध्ये राहण्याची संधी मला मिळाली गुजरातमध्ये. आणि जिथे तुम्ही राहता तिथली भाषा तुम्हाला आली पाहिजे. त्यामुळे माझा प्लस पॉईंट हा होता की मला मराठी कोकणी छान येत होतं, हिंदी थोडंसं येत होतं, चित्पावनी आमची भाषा येत होती. आणि जेव्हा गुजराती ऐकायला लागलो तेव्हा समजायला लागलं की गुजराती भाषा ही चित्पावनी, मराठी, हिंदी यांचं मिश्रण आहे. ती बॅस म्हणतात. आपण पण चित्पावनीमध्ये बॅस म्हणतो, ते बॅसो म्हणतात. त्यामुळे हळूहळू लक्षात यायला लागलं की चित्पावनी, मराठी, हिंदी आणि गुजराती या भाषा जवळजवळच्या आहेत. त्यामुळे थोडंसं लिहिण्याचा प्रयत्न त्यामध्ये पण केला होता.
ती तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. ગુજરાતી બહુ મીઠું છે, થોડું થોડું ફાવે છે ગુજરાતી. आप लोग प्रयत्न करोगे, आप लोग प्रयास करोगे तो आपको भी ध्यान आ जाएगा कि चांदनी रात में यादोनी सुगंध रह गई. चांदनी रात में यादोनी सुगंध रह गई. दूर तू चालो गयो, आँख में भीनाश रह गई. दूर तू चाल्यो गयो, आँख में भीनाश रह गई. भीनाश यानी उसकी झलक. फूल खिल्या बाग में, धीरे धीरे समझ में आ जाएगा. फूल खिल्या बाग में वसंतनी बात रह गई. फूल खिल्या बाग में वसंतनी बात रह गई. पाखड़ियों तो खरी गई, पाकड़ियों बीकड़ियों, पाखड़ियों तो खरी गई, खुशबूनी जात रह गई. पाखड़ियों तो खरी गई, खुशबूनी जात रह गई. और अगला शेर, मित्रता ए एवी के अंदर छता साथ रही गई. मित्रता एवी के अंदर छता साथ रही गई. वर्षों बीती गया, वर्षों बीती गया नहीं, बहुत बीत गए साल. वर्षों बीती गया छता दिल में ए वाट रह गई. वर्षों बीती गया छता दिल में ए वाट रह गई. और मेहनत करने वालों का क्या होता है, शू थाय छे कि मेहनतना मार्ग पर चाल्यो तो सफलता मिली गई. मेहनत की तो सफलता मिल गई, ये कहना है कि मेहनतना मार्ग पर चाल्यो तो सफलता मળી गई. मेहनतना मार्ग पर चाल्यो तो सफलता मળી गई. ठोकरो घणी मिली. ठोकरा म्हणे ठोकर बसते, ज्याला आपण म्हणतो. ठोकरो घणी मिली पण जीतनी आस रही गई. ठोकरो घणी मिली पण जीतनी आस रही गई. और आखिरी शेर, जीवनना मेळामां, ये जीवन एक मेला है, जीवन एक मेला है. जीवनना मेळामां सौ आव्या ने चाल्या गया. जीवनना मेळामां सौ आव्या અને ચાલ્યા ગયા. અંતે પોતાના, પોતાનાની સ્વતાજી, અંતે પોતાના કર્મોની ઓળખ ખાસ રહી ગઈ. અંતે પોતાના કર્મોની ઓળખ ખાસ રહી ગઈ. ચાંદની રાતમાં યાદોની સુગંધ રહી ગઈ. दूर तू चाल्यो गयो, आँख में भीनाश रही गई. आँख में भीनाश रही. धन्यवाद. बीजी एक गुजराती ज रचना है, सांभळो. आ बधा गुजराती भाई ऑनलाइन थशे आज यूट्यूब पर. आ बधा लोकोने जय श्री कृष्ण. और एक गुजराती कविता वाँचू छूँ, पेश कर रहा हूँ. मैं खुद एक वृद्धाश्रम से जुड़ा हूँ. एसएसवी चैरिटेबल ट्रस्ट, उनके साथ थोड़ा बहुत काम करता हूँ. तो आज योगायोग है कि जो मैंने पहले लिखा था मैं आज सामने से देखता हूँ वृद्धाश्रम में. तो ये जो कल्चर बढ़ रहा है कि कॉरपोरेट सेक्टर में बच्चे चले जाते हैं और फिर माँ बाप को वृद्धाश्रम में रख देते हैं. तो क्या सोचते होंगे माँ बाप. दीकरा, दीकरा यानी लड़का, गुजरात में पता है. दीकरा ने ऊंच की खभा पर सपना घना सजाव्या. दीकरा ने ऊंच की खभा पर सपना घना सजाव्या. पोताना सुख ने भूलीने एक दिवस बनाव्या. पोताना यानी खुद का सुख भुलाकर पोताना सुख ने भूलीने एना दिवस बनाव्या. राते जागी ताव उतायो. जो बच्चे को फीवर आता है, बुखार आता है, तो रात जगाती है माँ बाप. राते जागी ताव उतार्यो, ताव उतार्यो. प्रेमनी लाड लडाव्या. प्रेमथी लाड लडाव्या. आंसू पीधा होठे हास्य. आंसू पीकर हंसना माँ बाप जानते हैं. आंसू पीधा होठे हास्य. हाल रड़ा गबड़ाव्या.
સમય ફયો ને પાંદડા જેમ બાળ બધા સફેદ બઢા થયા. કંપતા હાથને ધૂંધળી આંખે, કંપતા હાથ ને ધૂંધળી આંખે વર્ષોના સાક્ષી રહ્યા. एक दिवस एक દીકરો બોલ્યો, बड़ा होने के बाद बच्चे ने कह दिया, एक दिवस एक દીકરો બોલ્યો, અહીં તમને સારું રહેશે. એ તો तुम्हाला बरं वाटेल. અહીં તમને સારું રહેશે. વૃદ્ધાશ્રમ દ્વારે મૂકી, વૃદ્ધાશ્રમ દ્વારે મૂકી, મૂકી અને રખના મુક્કર રખકર, વૃદ્ધાશ્રમ દ્વારે મૂકી દિલમાં વાવાઝોડું વેશે. બારી પાસે બેસી બને રાહ હજુ પણ જોતા, कदाच આજે આવશે संतान. उनको छोड़कर चले गए के बाद वो रोज राह देखते हैं. बारी पासे बेसी बनने, बारी पासे बेसी बनने राह हजू पण जोता, आज भी देखते हैं. कदाच आजे आवशे संतान. कदाचित आज येतले, कदाच आजे आवशे संतान सपनाओं में खोता. तहेवारो अवे ने जाए खाली रहे दरवाजा. लेकिन कोई नहीं आता, खाली रह जाता है. तहेवारो आवे ने जाए खाली रहे दरवाजा. याड़ो दीवा जलता, याड़ो दीवा दीवा बळता रहे दुखना बत्ता बोझा. पति कहे तू रड़ती नहीं, पति कहे तू रड़ती नहीं, हूँ तो तारे साथे छूँ. पति कहे, जब माँ रोती है, उसकी वाइफ रोती है, तो बूढ़ा पति भी कहता है कि पति कहे तू रड़ती नहीं, हूँ तो तारे साथे छूँ. पत्नी हंसता आंसू लूछे, पत्नी हंसकर पूछती है, पत्नी हंसता आंसू लूछे, हूँ तारा हाथ में छूँ. संतानों ने सर्वस्व आप्यू, बदला में मળી एकलता. संतान को तो सब कुछ दे दिया, बदले में क्या मिला? कुछ नहीं, अकेलापन मिला. संतानों ने सर्वस्व आप्यू, आप्यू यानी देना. संतानों ने सर्वस्व आप्यू, बदला में मिली एकलता. धन दौलत लागी वाली, माता पिता ना प्रेम करता. उनको क्या अच्छा लगा? धन दौलत अच्छी लगी. जीवननी आ सांझ कहे छे प्रेम कदी न छोड़ो. फिर भी शाम होती है जीवन की, तो उनका हृदय ये कहता है माँ बाप का, जीवननी आ सांझ कहे छे प्रेम कदी ना छोड़ो. वृद्ध बने जारे मातवर, एमनो हाथ झालजो. वृद्ध बने जारे मावतर, एमने हाथ झालजो. धन्यवाद. कविता अशीच काचकाराची, कारण आपलो मालवण, कोकण, गोंयचो भाग ह्यो सगळ्यो काचकारांचो भाग. आणि एखाद्या काचकाराचो दोंगर जेव्हा नष्ट जाता तेव्हा त्या काचकाराचेर काय परिस्थिती येता. अशी गावात खूप व्यक्तिमत्वां असतात. तात्या असतात, आपा असतात, बाळू असतात, नाना असतात, आणि हे प्रत्येक गावात असतात. त्यांचे गुण आम्ही बघतो, पण ते एका पिढ्यांचे साक्षीदार असतात. खास करून सचिन मणेरीकर हंसरा, त्यांच्या गावात असे खूप असतात व्यक्तिचित्रण. ह्या मनशांच्यो काही भावना असतात, त्यो एकदा दुखावल्यो की मग ते भ्रमिष्ट जातात आणि गावात फिरतात. तर त्याचा एक चित्र, गांवकाराचो आपा म्हणा. गांवकाराचो आपा हली खुळावल्यागत हिडहिडटा. गांवकारांचो आपा हली खुळावल्यागत हिडहिडटा. वाटेन जाताना एकटोच काय माय बडबडता. वाटेन जाताना एकटोच काय माय बडबडता. सुन्न जाऊन बघीत बसता उघडो बोडको डोंगर. सुन्न जाऊन बघीत बसता उघडो बोडको डोंगर. काजीचे दीस इले की दुका काढता झरझर. काजींचे दीस इले की दुका काढता झरझर. आपाचा काहीतरी झालेला हा, आता पुढे सांगतोय. कोळमेर, कोळमेर म्हणा मुठ्यांची कोळंबी, मुठ्ठे मळूची. कोळमेर जाऊन बसता गप एकटोच दिसान दीस. कोळमेर जाऊन बसता गप
एकटोच दिसान दीस आणि काजी नाय रवल्यो तरी काडीत बसता आग्रीस. आग्रीस सगळ्यांक खबर आहा मा, काजी जळटत म्हणून आमी झाडू घेवन कचरो पयस करतो आनी मागीर तडीच आग आहा ती हडे येना ना, मागीर ताका आग्रीस म्हणटो. काजी नाय रवल्यो तरी काडीत बसता आग्रीस. काय जाला आपाचा? तर भाटकारान दोंगर इकल्यान मेजान घेतल्यान कोटी. भाटकारान दोंगर इकल्यान मेजान घेतल्यान कोटी. हडे आपाक हेतुरली कांयच खबर नाय होती. हडे आपाक हेतुरली कांयच खबर नाय होती. पिडये गेले काजींचो दोंगर होतो आदार. खबर असेल तुमकां काही लोकांचा की आणि काय करणत नाही, ते फक्त काजी करतात. 2-3 महिने 2.5 महिने पावसान जर उपकार केल्यान तर सगळ्यो काजी घरात येतात. 2-2.5 महिने फक्त काजींचो व्यवसाय करतात, बाकी तेंचे कडेन कांयच आसना नाही. आणि ह्या काय 2.5 महिन्याचो जो काही संसार, जो काही कमाई आसता जी, तेचेरच आख्खो संसार वर्षभर तेंचो चलता. अशे खूब लोक म्हाज्या वाळपय आसत, बिचोलेक सुद्दां आसत, मालवणाक आसत आनी कोकणाक आसत. ही आमची सगळ्यांची एक परंपरा आसा. भाटकारान दोंगर इकल्यान मेजान घेतल्यान कोटी. हडे आपाक हेतुरली खबर नाय होती. पिडये गेले काजीचो दोंगर होतो आदार. पिडये गेले काजींचो दोंगर होतो आदार. आणि आपाचो चला होतो याच डोंगरार संसार. आपाचो चला होतो याच डोंगराचेर संसार. काजी कश्यो कुयदाद करतात काजींची बरी अपुरबाय करूची पडटा. जेच्यो काजी बऱ्यो लागतात ताका आमी म्हणटो सत्तरीत तूं 2 वेळा बेंडटा म्हणा. 2दा बेंडल्यो त्यो काजी बऱ्यो लागतात. एक्चुली हो आमचो कृशी खात्याचो प्रिंसिपल आहा की बरा वारां खेळ्ळां काय पॉलिनेशन बरां जाता आनी काजींक फकां बरीं येतात. सो वारां खेळांक वया आतां सगळी अळशीक काडूंक गई, झिळी बिळी बेणू गयो आनी म्हणान तो 2 वेळा बेणी. 2 वेळा बेणी होतो काजी तळमळान. 2 वेळा बेणी होतो आपा काजी तळमळान. आणि रोठो मारीत होतो आपा सगळे गावे जळान. काजींक जो रोठो लागता तो गावे जळले बिळले तर तो मारता, नाहीतर त्या अळशिकेत रावता आनी मागीर पोखरतात काजी. सो हडे आपाक आपला 2 वेळा बेणी होतो काजी तळमळान. आणि रोठो मारीत होतो आपा सगळे गावे जळान. घरकारीन पोरां टोरां हसात खेळात होती. घरकारीन पोरां टोरां हसात खेळात होती. आणि फकां पडाक लागली की राखाक जाय होती. फकां पडाक पडली की राखाक जाय होती. दोंगराचेर खोपटां घालून आपा रवा होतो. खुबश्या लोकांचा की दोंगर एकदा करूंक घेतलो काजीचो की मगे एकदा फकां पडली की घरात रावनत नाय. सरळ मगे एक खोपूट घालतात आनी दोंगराचेर रावतात बायल भुरग्यांक घेवन. कारण ता कोणी चोरीत मगे माकड घेती येत आनीक आग लागात, ही सगळी भिती आसता. आनी तेचेरच सगळो फुडला वर्सभराचो संसार आसता. म्हणान मागीर भुरग्यांक पोरां टोरांक घेवन दोंगराचेर रावाक जातात. दोंगराचेर खोपटां घालून आपा रवा होतो. दोंगराचेर खोपटां घालून आपा रवा होतो. आणि आख्खो गांव म्हणा होतो हेचो येवार मोटो. आख्खो गांव म्हणा होतो हेचो येवार मोटो. 2.5 महिने हाडाची काडां करून काजी. कसो चाला होतो आपाचो संसार की 2.5 महिने हाडाची काडां करून काजी. आणि बाकी 9 महिने मगे पोटापुरती भाजी. बाकी 9 महिने मगे पोटापुरती भाजी. अचानक काय जाला कोणाक कळला नाय. अचानक काय जाला कोणाक कळला नाय. इबाड जालो काजींचो एक मूळ उरला नाय. इबाड जालो काजींचो एक मूळ उरला नाय. भाटकारान दोंगर इकलो. भाटकारान दोंगर इकलो बातमी इली गांवांत. भाटकारान दोंगर इकलो बातमी इली गांवांत. आणि 1000 तुकडे काळजाचे झाले एका गांवांत. 1000 तुकडे काळजाचे झाले एका गांवांत.